अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरे वो बहन भाई जिनके दरमियान तफरीक़ का अमल किया गया, अलहदा करने का अमल किया गया, बंदिश का अमल किया गया, नफ्सबंदी का अमल किया गया, औलाद की बंदिश का जादू किया गया, कारोबार की बंदिश का जादू किया गया। इंशाअल्लाह आप इस दम को सुनेंगे नीयत के साथ, इखलास के साथ इसको सुने। ये पूरे का पूरा कुरान अल्लाह ताला ने इसको शिफा बनाया है। आपने नीयत करनी है, जो जो आपका मसला है मेरा अल्लाह ख़त्म कर देगा। नफ़रत वाला जादू भी ख़त्म होगा, लड़ाई झगड़े वाला, तफरीक़ वाला, औलाद की बंदिश वाला, कारोबारी बंदिश वाला, नफ्सबंदी का जादू। आपने नीयत करनी है, मेरा अल्लाह ताला इंशाअल्लाह हर तरह के जादू को मुकम्मल तौर पे बातिल करेगा। और इस दम को पूरा सुने, बीच में ना छोड़ें, क्योंकि कुरान मजीद की आयात को इस तरह तिलावत किया जाता है कि वो जब आप पूरा सुनते हैं तो तासीर आती है उसकी। तो इसको पूरी तवज्जो से पूरा दम सुने, और हर एक को सुनने की इजाज़त है, पूछने की कोई ज़रूरत नहीं, हर बहन भाई सुन सकता है। जब ईमान और यकीन अल्लाह पे तवक्कल रख के सुनेंगे तो ये फ़ौरी फ़ायदा देगा। कम अज़ कम 21 दिन इस दम को सुने, सुबह शाम, सुबह दोपहर शाम भी सुन सकते हैं। ज़्यादा से ज़्यादा सुनना, कोई बहन भाई पूछता है कि इसको दिन में 6-7 दफ़ा 10 दफ़ा भी सुन सकते हैं, बिल्कुल सुन सकते हैं। नमाज़ों की पाबंदी करें इसके साथ, इंशाअल्लाह फ़ौरी फ़ायदा मिलेगा। अगर किसी ने कोई तवीज़ धागा पहना है तो इसको उतार दें। पूरी तवज्जो से सुने, अल्लाह पे तवक्कल रख के मेरा अल्लाह फ़ौरी फ़ायदा देगा। अऊज़ु बिल्लाहि अस्समीउल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िही व नफ़्ख़िही व नफ़्ख़िही। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ लाम मीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम या वहद या ज़ल जलाली वल इकराम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ लाम मीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। अऊज़ु बिल्लाहि अस्समीउल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िही व नफ़्ख़िही व नफ़्ख़िही। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अऊज़ु बिल्लाहि अस्समीउल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िही व नफ़्ख़िही व नफ़्ख़िही। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वल्लाहुल मुस्तआन अला मा तसिफून। वल्लाहुल मुस्तआन अला मा तसिफून। वल्लाहुल मुस्तआन अला मा तसिफून। अल्लाहुल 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 मुस्तआन अला अल्लाहुल मुस्तआन अला मा तसिफून। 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 बिस्मिल्लाहि अर्कीका मिन कुल्लि शैइन उज़ीका मिन शर्रि कुल्लि नफ्सिन औ ऐनि हासिदिन औ ऐनि हासिदिन औ ऐनि हासिदिन औ ऐनि हासिदिन। अल्लाहु यशफीका। बिस्मिल्लाहि अर्कीका। बिस्मिल्लाहि अर्कीका मिन कुल्लि शैइन उज़ीका। बिस्मिल्लाहि अर्कीका मिन कुल्लि शैइन उज़ीका मिन शर्रि कुल्लि नफ्सिन औ ऐनि हासिदिन औ ऐनि हासिदिन। अल्लाहु यशफीका। बिस्मिल्लाहि अर्कीका। बिस्मिल्लाहि अर्कीका मिन कुल्लि शैइन उज़ीका मिन शर्रि कुल्लि नफ्सिन औ ऐनि हासिदिन। अल्लाहु यशफीका। बिस्मिल्लाहि अर्कीका। वल्लाहुल मुस्तआन
मुस्तआन वला मा तसिफून, अल्लाहुल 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 मुस्तआन वला मा तसिफून, यनसिफु रब्बी नस्फा, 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 अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, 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 यनसिफु रब्बी नस्फा, यनसिफु रब्बी नस्फा, यनसिफु रब्बी नस्फा, यनसिफु रब्बी नस्फा, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, यनसिफु रब्बी नस्फा, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, यनसिफु रब्बी नस्फा, अल्लाहुल मुस्तआन वला मा यद अल्लाहुल मुस्तआन वला मा, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, यनसिफु रब्बी नस्फा, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, यनसिफु रब्बी नस्फा, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, यनसिफु रब्बी नस्फा, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, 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 अल्लाहुल मुस्तआन वला मा तंस, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, अल्लाहुल मुस्तआन वला मा तंस, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, अल्लाहुल मुस्तआन वला मा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, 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 यनसिफु रब्बी नस्फा, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, यनसिफु रब्बी नस्फा, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, यनसिफु रब्बी नस्फा, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, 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 यनसिफु रब्बी नस्फा, यनसिफु रब्बी नस्फा, व यसअलूनका अनिल जिबाल फकुल यनसिफु रब्बी नस्फा, इज़रिब बिअसाकल हजर, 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 अऊज़ु बिल्लाहि समील अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िहि व नफ़्ख़िहि व नफ़ासी, इज़रिब बिअसाकल हजर, इज़रिब बिअसाकल हजर, इज़रिब बिअसाकल हजर, इज़रिब बिअसाकल हजर, फनफजरत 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 फनफजरत, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, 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 इज़रिब बिअसाकल हजर, इज़रिब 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 इज़रिब, अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून, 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 अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून,
الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا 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 الله المستعان ولا ما تصفون الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان الله المستعان الله المستعان ولا ما تصفون الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا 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 الله المستعان ولا ما تصفون الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان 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 ولا ما تصفون ينصف ربي نصفا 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 السحر إن الله سيبطله الله المستعان ولا ما تصفون السحر إن الله سيبطله السحر
السحر إن الله سيبطله السحر إن الله سيبطله الله المستعان ولا ما تصفون السحر إن الله سيبطله الله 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 المستعان والله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا السحر إن الله سيبطله الله المستعان ولا ما تصفون السحر إن الله سيبطله الله المستعان ولا ما تصفون السحر إن الله سيبطله الله المستعان ولا ما تصفون السحر إن الله سيبطله الله المستعان ولا ما تصفون السحر إن الله سيبطله الله المستعان ولا ما تصفون السحر إن الله سيبطله السحر إن الله سيبطله السحر إن الله سيبطله الله المستعان ولا ما تصفون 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 ينصف ربي نصفا الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله لا إله إلا هو الحي القيوم الله المستعان ولا ما تصفون الله المستعان ولا ما تصفون الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا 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 الله المستعان ولا ما تصفون الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا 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 أعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم من همزه ونفخه ونفثه بسم الله الرحمن الرحيم الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا السحر إن الله سيبطله السحر إن الله سيبطله السحر إن الله سيبطله والله المستعان ولا ما تصفون والله المستعان ولا ما تصفون والله المستعان ولا ما تصفون الله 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 المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا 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 اللهم ابدل سحرا قديم اللهم ابدل سحرا قديم اللهم ابدل سحرا قديم اللهم ابدل سحرا قديم اللهم ابدل سحرا جديد اللهم ابدل سحرا جديد اللهم ابدل سحرا جديد بسم الله اللهم ابدل سحرا قديم سحرا قديم سحرا قديم سحرا قديم سحرا قديم سحرا قديم الله المستعان ولا ما تصفون الله المستعان ولا ما تصفون الله المستعان ولا ما تصفون الله المستعان
المستعان ولا ما تصفون الله المستعان ولا ما تصفون اللهم أبدل اللهم أبدل العين والحسد العين والحسد العين والحسد بسم الله اللهم أبدل العين والحسد اللهم أبدل العين والحسد اللهم أبدل العين والحسد بسم الله اللهم أبدل العين والحسد اللهم أبدل العين والحسد اللهم أبدل العين والحسد اللهم أبدل العين والحسد بسم الله بسم الله بسم الله اللهم أبدل العين والحسد العين والحسد العين والحسد بسم الله اللهم أبدل العين والحسد العين والحسد العين والحسد العين والحسد العين والحسد اللهم أبدل العين والحسد اللهم أبدل العين والحسد اللهم حرك العين والحسد اللهم حرك العين والحسد اللهم حرك العين والحسد اللهم حرك اللهم حرك يهرق اللهم يهرق اللهم يهرق اللهم يهرق اللهم يهرق اللهم يهرق بسم الله اللهم يهرق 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 العين والحسد يهرق العين والحسد والسحر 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 سحر قديم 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 الله المستعان ولا ما تصفون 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 ينصف ربنا صفا الله المستعان ولا ما تصفون ينصف ربنا صفا الله المستعان ولا ما تصفون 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 ينصف ربي نصفا ينصف ربي نصفا ينصف ربي نصفا ينصف ربي نصفا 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 الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي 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 نصفا ربي نصفا ربي نصفا الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان ولا ما تصفون الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان ولا ما الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا الله المستعان ولا ما تنصف ينصف ربي الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا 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 أعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم من حمزه ونفخه ونفثه الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا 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 الله المستعان ولا ما تصفون ينصف ربي نصفا
अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफुन अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफुन अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफुन अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफुन अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफुन अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफुन अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफुन अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफुन अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफुन अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफुन अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफुन अंत व रब्बिना अस्वा अऊज़ु बिल्लाहि समीउल अलीम मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा तिलका आयातुल किताबिल मुबीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा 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 तिलका आयातुल किताबिल मुबीन तिलका आयातुल किताबिल मुबीन तिलका आयातुल किताबिल मुबीन तिलका आयातुल किताबिल मुबीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा तिलका आयातुल किताबिल मुबीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा तिलका आयातुल किताबिल मुबीन तिलका आयातुल किताबिल मुबीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा तिलका आयातुल किताबिल मुबीन तिलका आयातुल किताबिल मुबीन तिलका आयातुल किताबिल मुबीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा तिलका आयातुल किताबिल मुबीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा तिलका आयातुल किताबिल मुबीन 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 इन्ना अंज़लनाहु कुरआनन अरबिय्या इन्ना अंज़लनाहु कुरआनन अरबिय्या लअल्लकुम ताक़िलून अऊज़ु बिल्लाहि समीउल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िहि व नफ़्ख़िहि व नफ़ाथिहि बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून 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 अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून अंत व रब्बिना अस्वा अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून अंत व रब्बिना अस्वा फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून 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 अऊज़ु बिल्लाहि समीउल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िहि व नफ़्ख़िहि व नफ़ाथिहि बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून अल्लाहुल मुस्तआन वला मा तसिफून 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 अल्लाहुल मुस्तआन वला मा
मा तासिफून अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून फ़इज़ा हिय तलक़फ़ु मा याफ़िकून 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 अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा तिलका आयातुल किताबिल मुबीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा तिलका आयातुल किताबिल मुबीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा तिलका आयातुल किताबिल मुबीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा तिलका आयातुल किताबिल मुबीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम रा तिलका आयातुल किताबिल मुबीन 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून यंसुबु रब्बिना अस्फा अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून यंसुबु रब्बिना अस्फा अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून इन्नल्लाहा सयुबतिलुहु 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 इन्नल्लाहा सयुबतिलुहु अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून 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 इन्नल्लाहा सयुबतिलुहु बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिक यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़ज़ूबि अलैहिम वलद्दालिन आमीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून इन्नल्लाहा सयुबतिलुहु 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 अऊज़ु बिल्लाहि समीउल अलीम मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून इन्नल्लाहा सयुबतिलुहु अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून इन्नल्लाहा सयुबतिलुहु अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून इन्नल्लाहा सयुबतिलुहु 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 अल्लाहुल मुस्तआन
वला मा तासिफून इन्नल्लाह सय्यु बदलुहु अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून इन्नल्लाह सय्यु बदलुहु अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून इन्नल्लाह सय्यु बदलुहु अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून इन्नल्लाह सय्यु बदलुहु अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून इन्नल्लाह सय्यु बदलुहु अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून इन्नल्लाह सय्यु बदलुहु अल्लाहुल मुस्तआन वला मा तासिफून इन्नल्लाह सय्यु बदलुहु।